हलो दा मिले ते मिठाई था खाऊं। अरे पैसा इनको ना मिठाई की खाइंदा थी के फ्री ता दे पिया। ही चाय इते बियो हां इते बियो तो इते बी ही चाय हे घणे जो भाऊ हे घणे जो ये 100 रुपए जो जा यो मुखे कढी दे असा वठंदा नी खण खण कढी कढ दे हां दिया दो यो ही चाय भाऊ हे चाय को ये ब्रांडी को दिसन हां यो हे दिस भाऊ आके ही दिस दा यो वठदा हां वठो दा ये कढ सब सामान कढो दा हे भी कढ वो भी कढ मामा ये घणे जो मामा 80 रुपए वई यो दे ना ये दाए वटी दे हां वठो दा उन के दिस यो वठो जा यो वट सब मेलो छिको गा कढी दे असाके चाचा हां दिया कढी वीआईपी सामान पिया थस हो दिस मामा ये वटी दे मामा गुडी चल मामा ये वट इन के चल पीछे दिस या सामान भला वठंदा यो गुटी छा कंदा नी ना दाए चिमकणू वठो भला ये कीअं तो आवाज कढे यार ये शिरकुड़ भलो आ यो हां रख ए मामा घणे जो मामा रखिए रुपया ये वट सब सामान वठंदा नी हाणे असा जो हिय करे असा जो हिसाब भी ठाए तू हाणे बाऊ जो तो दी अच हिसाब ठायो भाई ले 2000 अज पैसा कोन सुबाणे वठ जा यार हेलो सुनो पैसा लबन खाली खफो करायो तो माल पुकते मुर्स मेले ते ये किन्ने सामान असा कम जाने गंदा सामान असा खपने कोन असा वणो था हल बाऊ हलो अज सामान न वठंदा no